بسم الله الرحمن الرحيم। अस्सलामुअलैकुम मुअज़्ज़िज़ नाज़रीन, आप देख रहे हैं ओपीडिया यूट्यूब चैनल। फल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबब्नल माअ सब्बन सुम्मा शक़क़नल अर्द शक़्क़न फ़अंबतना फ़ीहा हब्बन वइनबन वक़दबन वज़ैतूनन वनख़ला फ़ल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबब्नल माअ सब्बन सुम्मा शक़क़नल अर्द शक़्क़न फ़अंबतना फ़ीहा हब्बन वइनबन वक़दबन वज़ैतूनन वनख़ला फल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबब्नल माअ सब्बन सुम्मा शक़क़नल अर्द शक़्क़न फ़अंबतना फ़ीहा हब्बन वइनबन वक़दबन वज़ैतूनन वनख़ला फल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबब्नल माअ सब्बन सुम्मा शक़क़नल अर्द शक़्क़न फ़अंबतना फ़ीहा हब्बन वइनबन वक़दबन वज़ैतूनन वनख़ला फल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबब्नल माअ सब्बन सुम्मा शक़क़नल अर्द शक़्क़न फ़अंबतना फ़ीहा हब्बन वइनबन वक़दबन वज़ैतूनन वनख़ला फल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबब्नल माअ सब्बन सुम्मा शक़क़नल अर्द शक़्क़न फ़अंबतना फ़ीहा हब्बन वइनबन वक़दबन वज़ैतूनन वनख़ला फल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबब्नल माअ सब्बन सुम्मा शक़क़नल अर्द शक़्क़न फ़अंबतना फ़ीहा हब्बन वइनबन वक़दबन वज़ैतूनन वनख़ला फल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबब्नल माअ सब्बन
ثم شققنا الأرض شقا فأنبتنا فيها حبا وعنبا وقضبا وزيتونا ونخلا فلينظر الإنسان إلى طعامه أنا صببنا الماء صبا ثم شققنا الأرض شقا فأنبتنا فيها حبا وعنبا وقضبا وزيتونا ونخلا فلينظر الإنسان إلى طعامه أنا صببنا الماء صبا ثم شققنا الأرض شقا فأنبتنا فيها حبا وعنبا وقضبا وزيتونا ونخلا فلينظر الإنسان إلى طعامه أنا صببنا الماء صبا ثم شققنا الأرض شقا فأنبتنا فيها حبا وعنبا وقضبا وزيتونا ونخلا فلينظر الإنسان إلى طعامه أنا صببنا الماء صبا ثم شققنا الأرض شقا فأنبتنا فيها حبا وعنبا وقضبا وزيتونا ونخلا فلينظر الإنسان إلى طعامه أنا صببنا الماء صبا ثم شققنا الأرض شقا فأنبتنا فيها حبا وعنبا وقضبا وزيتونا ونخلا فلينظر الإنسان إلى طعامه أنا صببنا الماء صبا ثم شققنا الأرض شقا فأنبتنا فيها حبا وعنبا وقضبا وزيتونا ونخلا فلينظر الإنسان إلى طعامه أنا صببنا الماء صبا ثم شققنا الأرض شقا فأنبتنا فيها حبا وعنبا وقضبا وزيتونا ونخلا
फल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबबनल माअ सब्बन सुम्मा शककनल अर्द शक्कन फ़अंबतना फ़ीहा हब्बन व इनबन व क़दबन व ज़ैतूनन व नख़ला फल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबबनल माअ सब्बन सुम्मा शककनल अर्द शक्कन फ़अंबतना फ़ीहा हब्बन व इनबन व क़दबन व ज़ैतूनन व नख़ला फल्यंजुरिल इंसानु इला ताआमिही अन्ना स्वबबनल माअ सब्बन सुम्मा शककनल अर्द शक्कन फ़अंबतना फ़ीहा हब्बन व इनबन व क़दबन व ज़ैतूनन व नख़ला